सबको। तो वो गिरकवाड़ साहब तो राधे राधे संगवारी हो, स्वागत हे आज के मोर नवा ब्लॉग में। तो संगवारी हो, आज हरे गातापार मेला, रणबगुड़ मेला। तो हमन जाथन संगवारी हो दूध चढ़ाए बर। तो वीडियो में बने रहो, आप मन ला दिखाबो हमन ह पहुँच के वहाँ के भीड़ भाड़ ला। एकदम भला था, है नहीं? थोड़ा पब्लिक आथे और दुकान खुलथे तो बढ़िया। देवन में नहीं खुले ना अभी दुकान। खुली, खुली, सब दिन खुली है अभी। गन्ना नहीं आया, सुबह देखने जाता। हैं? अभी खाली है। गन्ना बहुत कम आया, पहले से अभी गन्ना सुबह सुबह तेकर नाम से नहीं खुले। हैं? सुबह के नाम से पूरा दुकान मन नहीं खुले। हाँ। ये देख, गन्ने कहाँ है? पूरा का भारी गन्ना रहा है नहीं? ये मन हरे बकरा है, हरे बकरा है। चलो बहनी, देख दर्शन कराओ। चल, एक चल। हर माल 10 रुपये। पानी कते का सीए? काली भारी मजा आवे दुर्गा। काली। गिरे था। हाँ। दुर्गा रे, पूरा वीडियो बनाती थी। हमार मुला खोला नहीं भाई। देखा न त बने देखा अब। हाँ, यार। राधे राधे। काय काय किलो हे, तेला बता सब ला दे। नहीं बताऊँ मैं। देख लो, अच्छा लगी तो ठीक है। 20 रुपया देवा। मेरे को का करत हस? देबे मला। बाबू सूत गे हे। जलेबी निकल गे जी, स्पेशल इलायची वाला जलेबी जी। चले आवा जी, गर्मा गर्म जलेबी स्पेशल। देखो, सोचा विचारी ना करे साहब, 100 रुपए में शर्ट, कॉटन की शर्ट, सूती की शर्ट, केवल 100 रुपए में शर्ट, 100 रुपए में। रुक गए। नहीं रुक गए। गाड़ी में जाए बर, झूला में जाए बर तपत हे बाबू हा। ये दे वाला में। वो वाला में जाए बर तपत। ये आए तब का टाइम से झूलना झूलत हे। हाँ। नहीं लेवन बेटा, नहीं लेवन। नहीं लेवन, चल। ये ले है। ये ले हरे बेबी है। संगवारी हो, हमन मेला से निकलने वाला रहेन, तब देखेन मड़ई। तो ये हरे मड़ई संगवारी हो, जो सकरी गांव से आए हे, मस्त बाजा गाजा के संग में नाचत झूमत आवत हे उहाँ के मन ह। देखो बाजा ला, तो सब भीड़ हो गे संगवारी हो मड़ई देखे बर। गांव में आथे ना, तहन मड़ई एकदम लहस हो जाथे, संभालना मुश्किल हो जाथे। कतना भीड़ हे तेला आप मन भीड़ ला देख सकथव संगवारी हो। आप मन ला पूरा घूम के दिखा देथव। अउ मस्त परी वरी मन डांस भी करत संगवारी हो, एदे नाचत हे, बढ़िया हे। अउ देखो वहाँ दे भीड़ मन ला देख सकत हव आप मन ह, पूरा आगे पीछे पूरा भीड़ हे। मंदिर पूरा भर गे हे, जो मंदिर के एरिस हे ओतना पूरा भरे संगवारी हो। कतना झन देखो सब वीडियो बनात हे अपन अपन मोबाइल में। अउ जो पीछे में हे ना, वो हरे फोटो खिंचाथे ना। अउ माँ, मैं, मेघा, छोटी, बाबू आए रहिन देखे बर एदे। अउ ये तरफ देखते तो फोटो वाले कतना मस्त फोटो शूट होथे संगवारी, एकदम मस्त मस्त बैकग्राउंड हे। अउ हमन निकलत रहिन बाहर में, तो बाहर में गेन तो मड़ई ह बाहर में दूसरा मंदिर में जात रहिस संगवारी हो, तो ओकरो फोटो में ह वीडियो शूट करेन संगवारी हो, तेला मैं आप मन से शेयर करत हूँ, तो बने रहो वीडियो में। आगे आप मन ला मेघा, कावेश अउ छोटी ह झूला झूलत देखे बर मिलही।